भाग के तारा ला खोला गा भैया हमन। अब बाहर के कलाकार बर 40 लाख, 50 लाख के बजट हे। एक अनमानवीय ऐसे हरकत हे, मैं सब लोग भेदभाव करके देखत हे। और लिखने नहीं आता है तो एक लाइन में बोल दे, "कुर्सी छोड़ दो, हम लिखेंगे।" रात भर गा बजा के आवत हे अउ पैसा बर दौड़ दौड़ के दू-दू साल ले जात। संस्कृति विभाग के इन दिनों कसना प्यार मिलत हे आप मन ला? ओ हो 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 हो। वो जब से कलाकार बन गे, तब से मर के मिट्टी मिलत तक के वो कलाकार ही रही। छत्तीसगढ़ के कलाकार मन ला भात तक नहीं मिले। कलाकार ला लेके तो वहाँ खाना नहीं है, तो पीना नहीं है, फलाना नहीं है। लेकिन वो कलाकार मन ला बैठ कहे के भी उनकर पास समय नहीं। जे जगह फिल्म सिटी बनत हे, वो जगह पेड़ ला काटत हे। जोड़ी जात हव राउद के हाट, मोर बर लुगरा ले अइहा। सीजी बॉक्स चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, लेकिन सबले जरूरी बात, सब्सक्राइब करे के साथ साथ तुमन ला 10 रुपया प्रति महीना सीजी बॉक्स ला देना है, ताकि जेन हिसाब से तुमन चैनल देखना चाहत हा, हमर टीम बढ़े, हमर काम धाम बढ़े, तेकर सेतिर कम से कम महीना में 10 रुपया और अधिक से अधिक जतका तुम्हारी इच्छा, लेकिन हर महीना देना है भाई। जोहार। नमस्कार, मोर नाम प्रदीप मनहरे और आप मन देखत हा सीजी बॉक्स। पूरा छत्तीसगढ़ में जो संस्कृति विभाग हे, तिहाँ से जत्ता कलाकार हे, ते मन सब परेशान हे। खासकर छत्तीसगढ़िया कलाकार मन ला सम्मान मिलथे, छत्तीसगढ़िया कलाकार मन ला सम्मान नहीं मिला। ये बात ला लेके सभी जत्ता छत्तीसगढ़िया कलाकार हे, ओमन एक जगह जुरे हे। आवा, ओमन से बात करथन, ओमन के का कहना हे और ओमन ला जाने के प्रयास करथन। कैसे जुरे हे एक जगह? सबसे पहले तो मैं अपन परिचय दे दूँ। मैं नवलदास मानिकपुरी, कबीर गायक, लोक कलाकार, छत्तीसगढ़ कलाकार विकास संघ के प्रदेश के अध्यक्ष और आप मन के समाज सेवक भिलाई से। आज हमर इसे होली मिलन समारोह कलाकार के, हमर छत्तीसगढ़ कलाकार विकास संघ के बैनर तरे होली मिलन के समारोह के अंतर्गत अपन सब कलाकार मन से दूर दराज से जेन हमर पदाधिकारी हैं, सदस्य हैं, सबसे मुलाकात करे के उद्देश्य से विशेष करके और यहाँ आए हन। काबर के हमर छत्तीसगढ़ महतारी के हम बारंबार विनती करन, प्रणाम करन कि ओकर चरण में, ओकर अचरा में, ओकर गोद में आज सब कलाकार होली मिलन तिहार मनाबो, ऐसे कह के यहाँ आए हन रायपुर में। कत्ता उत्साह हे होली तिहार मनाए हैं सब कोई कलाकार एक साथ मिल के त? त हाँ, बहुत अच्छा, सब कलाकार मन होली तिहार ल मनाए हैं मेरा, तो अच्छा लगत हे सब ल बढ़िया। इसने हमन पूरा छत्तीसगढ़ के कलाकार हमर बैनर में हवय, संघ में जुड़े हैं, पूरा 33 जिला। लेकिन कई कलाकार नहीं आ सके हैं दूर दराज से, काबर परीक्षा चलत हे। कतको सदस्य मन मास्टर हैं, जे मन हैं, नहीं तो मनेंद्रगढ़ से हमर परमेश्वर मरकाम जी आतिन, टीकाराम सारथी जी सक्ती जी से आतिन, राजनांदगांव, खैरागढ़, बहुत जगह से नहीं आ पाइन कलाकार मन, तो अच्छा लगत हे, इतना कलाकार इकट्ठा होए हैं। संस्कृति विभाग के इन दिनों कसना प्यार मिलत हे आप मन ला? ओ हो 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 हो, खैर मैं तो विषय में चर्चा, आप बोल दो तो चर्चा करना पड़त हे। संस्कृति विभाग के जैसे माहौल हे, छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार हे, मोर ख्याल से 99% कलाकार छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग के जिन संचालक महोदय जी हैं, उनकर व्यवहार से, उनकर रवैया से बहुत दुखी हैं। मैं भी दुखी हूँ। काबर मोर से खुद घटना घटे हे। अब मैं छत्तीसगढ़ के कलाकार मन से तो घटना घटतेच हे, मने उनकर अपमान, उनकर मन के जिन मान सम्मान हे, पूरा उनकर अनदेखी, उनकर से भेदभाव, ये संस्कृति विभाग में पनपे हे। एकर से हम पूरा छत्तीसगढ़ के कलाकार पीड़ित हन। और आपके चैनल के माध्यम से मैं बहुत सारा बात कहना चाहूँ। होली मिलन त्योहार के अंतर्गत ये बात निकली गे, तब आप पूछ ही देव। तो हमर विष्णुदेव साय जी, माननीय मुख्यमंत्री छत्तीसगढ़ शासन के, ए मन हमर मांग हे, हम कलाकार के जैसे मांग करे हन, अभी हम कागज रखे रखे हन, हम 12 सूत्री मांग हम भूपेश सरकार रहिन तब मांग करे रहेन पूरा कलाकार संघ के तरफ से। और अभी 13 सूत्री मांग माननीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी से भी करे हन, जेमा बहुत सारा मांग हे। कलाकार मन के पेंशन राशि में बढ़ोतरी, जेला 2000 पहली मिलत रहिस, त अभी 5000 करे हैं, लेकिन ओहू में विसंगति हे, 5000 बढ़ोतरी तो कर दे हैं, लेकिन कलाकार ला मिलना जब शुरू होए तब ना। तो कलेक्टर ऑफिस से हम कागज जमा करथन, यहाँ आ भी जाथे संस्कृति विभाग में, लेकिन वहाँ बोलथे कि यहाँ कागजे नहीं आए हे। कलेक्टर विभाग में जाके पता करथन तो कागज चले गए, सारा प्रमाण दिखाथे। तो ये प्रकार के धांधली चलत हे। अउ हमर कलाकार मन ये भी मांग कर रहिन हे कि प्रत्येक कलाकार, कला दल ला कम से कम 50-40 प्रोग्राम मिलना चाहिए साल में। हाँ, हाँ। काबर के हम कलाकार मन के वही रोजी रोटी, छत्तीसगढ़ के कलाकार मन के, माने संस्कृति के धरोहर रक्षा करत लेके पेट रोजी बर ये। तो माननीय विष्णुदेव साय जी के तरफ से प्रत्येक कला दल ला साल में 24 प्रोग्राम देहे के उनकर द्वारा घोषणा करे गए रहिस, जेकर हम सम्मान स्वागत करत हन सब कलाकार। बहुत अच्छा विष्णुदेव साय जी कलाकार के कम से कम 24 महीना में दो प्रोग्राम कम से कम मिलत हे। तो दो प्रोग्राम अगर एक महीना में मोला मिलत हे, 26-27 कलाकार रथन एक दल में। तो 26-27 कलाकार ला दो प्रोग्राम एक दल ला मिलत हे। तो जब घोषणा मुख्यमंत्री जी करे हे, तेला संस्कृति विभाग के संचालक जी हे, काबर ओला ठेंगा बतात हे? कोई भी अगर सांसद, विधायक, उहाँ जाथन हमन कार्यक्रम मांगे बर कि भाई मुख्यमंत्री जी हर कार्यक्रम के घोषणा करे, त हमला कार्यक्रम दो, दुर्गा पर्व में, गणेश पर्व में या अन्य जो भी उत्सव के समय में, तो बोलते, "नहीं, यहाँ से बजट नहीं है और आपको कोई अगर प्रोग्राम में बुलाते हैं तो आ जाओ, हम फिर उसको पास कर देंगे।" तो कोई भी विधायक, सांसद महोदय जी मन अपन एरिया में बुलवाथे, वो कागज ला धर के जाथन, ओला ओमन फेल कर देथे। हाँ, हाँ। तो यानी विष्णुदेव साय जी के घोषणा बड़े कि वो संचालक बैठे तेन बड़े। अच्छा, तो लगभग एक कार्यक्रम के कत्ता पैसा मिलत होही? एक कार्यक्रम के जेन पैसा मिलना चाहिए, तेन तो कलाकार मन ल यहाँ मिलबेच नहीं करे, सबसे पहली बात। हाँ। अब मान लो, यहाँ ग्रेड चेंज करे हैं, माने कलाकार मन के श्रेणी, हाँ। ए ग्रेड, बी ग्रेड का करे, तेला वही मन जाने। ये न्याय संगत है ही नहीं। हाँ, हाँ। कलाकार मन के जेन मान राशि उहाँ निर्धारित करे गए हे, एला कोन करे, ये भी समझ से बाहर हे। पहली 70,000, 80,000 जेन कलाकार ला अभी 2 महीना पहली मिलत रहिस हे, हाँ। तेला 35,000 कर दे हे। हाँ। एला को जन मुख्यमंत्री जी के आदेश हे या संचालक जी अपन मनमानी के निर्णय से करथे, एला वो जाने। हाँ। ये प्रकार तो कलाकार, अब 26 कलाकार ला लेके यह प्रोग्राम देहे जाही, कलाकार मन कोई भी अपन बैनर ला धर के, तो 26 कलाकार ला 35,000 में कैसे करही, ये मोला बताओ। हाँ। अउ इकर नेता मन के अउ अधिकारी मन के पेमेंट ह एक-एक साल म चार-चार गुना बाढ़त जाथे, अउ हमन कलाकार मन के भुगतान ह एक-एक साल म चार-चार बार घटत जाथे। हाँ। तो ये छत्तीसगढ़ के कलाकार भर सो, बाहर के कलाकार मन आही, तेखर बर लाखों रुपये हे। हाँ। अउ ओमन ला तुरंत भुगतान, हमन ला एक आध ठी, दू ठी प्रोग्राम को हम मिलू गे भूल से, तेकर 2 साल म पैसा नहीं मिले, 2 साल म अचानक मिलथे। रोबो गाबो जाके ओकर हाथ पांव जोड़बो त। तो ये प्रकार के, अउ सबसे पहली बात भैया, मैं आपके चैनल के माध्यम से मैं ये बोलना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के जेन कलाकार हैं, बहुत स्वाभिमानी कलाकार होथे, बहुत सीधा साधा अउ सीनियर कलाकार, मोइला ले लेवा, हाँ, हाँ, हाँ। 50-55 साल हाँ, हाँ। पार हो गए मोला जीवन हाँ। संगीत में, उसने कई कलाकार हैं, मोर जैसे जैसे बहुत कलाकार छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ। लेकिन जेन ओमन ला मान सम्मान मिलना चाहिए, संस्कृति विभाग में हम जाथन, हाँ। संचालक महोदय जी से मिले बर जाबो, हाँ। तो ओकर कार्यालय में पहुँचबो तो भाई लेटर लिख के देथन, कोन हाँ, आए हे, हाँ। तो जानिए फलाना कलाकार आए हे। तो जब वो अंदर घुसरबो तो ओकर फर्ज बनथे, अरे फर्ज बनथे कि आइए बैठिए, चर्चा तो बाद में होही। लेकिन वो कलाकार मन ल बैठ कहे के भी ओकर पास समय नहीं है। अब वो कलाकार अपन बात ल रखना चाहत हे, तो बीच में ही ऐसे काट काट के ओला ऐसे दबात हे कि जानो अपराधी है वो कलाकार, ओकर से बात करत हुन। ये ओकर माने व्यवहार कितना दुखद बात। आप एक विवेकशील व्यक्ति हो आप, हाँ, हाँ। अउ अविवेक रूप से काम करत हो, का मतलब? हाँ, हाँ। हमला इसना संचालक नहीं चाहिए, जेन ह कलाकार के, छत्तीसगढ़ के कलाकार के मान स्वाभिमान ला ठेस पहुंचाए, नहीं समझ सके, ऐसे का मतलब है? छत्तीसगढ़ में बहुत सारा हमर गुणी व्यक्ति होला, संचालक बनाया जाए। हाँ, हाँ, हाँ। कोई जरूरी नहीं। हाँ, हाँ। अब आप एक जगह टिके हो, अब आओ तो आपसे हमला कोई गिला शिकवा नहीं है। हाँ। आपके चैनल के माध्यम से आप छत्तीसगढ़ के कलाकार से भेदभाव मत करो। हाँ। बाहर के कलाकार आथे, तेला सब तू सम्मान देथ, मनमाना, पैसा गनत ह। हाँ। अभी हर महोत्सव में छत्तीसगढ़ के कलाकार मन ला भात तक नहीं मिले। हाँ, हाँ। भूखे प्यासे मरत रहिन कलाकार मन। हाँ। कई से ये वीडियो में घलो देखे होही हा। राजिम में। हैं? राजिम में भी, सिरपुर में खैरागढ़ के कलाकार मन कसम खा के गए कि हम अब नहीं आन सिरपुर कहि के। तो एक ये दुर्गति है कि नहीं? हाँ, हाँ। माने मेन पार्ट में हमर छत्तीसगढ़ के कलाकार, नामी कलाकार ला वहाँ कार्यक्रम नहीं मिलत हे, त उत्तर प्रदेश के कलाकार ला बुलाए, हम वो कलाकार के सम्मान करत हन, ओकर बुराई नहीं जात हन, लेकिन तैं ओला जब सम्मान देथस, त मोर छत्तीसगढ़ के कलाकार भी ओकर से कम नहीं है ना। हाँ, हाँ। त ओला तैं अनदेखी मत करना भाई, सीधी सी बात है, हमर ये मांग है। हाँ। तो हम माननीय मुख्यमंत्री जी से पूरा कलाकार के तरफ से सब कलाकार निवेदन करत हन कि ये ऐसा संचालक नहीं चाहिए संस्कृति विभाग में, जेन छत्तीसगढ़ के कलाकार के अवहेलना करे, उपेक्षित करे, शोषण करे, ओकर मान सम्मान के कोई ख्याल न रहे। ये नहीं होना चाहिए। छत्तीसगढ़ म बाबा अत्ता दिन ला हवस देखत हस, अब असने छत्तीसगढ़ म भेदभाव होथे, कइसे लागथे तोर मन ह, मतलब? बहुत गलत बात है, अमानवीय कृत्य है। हाँ। है ना भाई? मैं तो सुने हँव ओकर नाम जो अभी हे, कहाथे, हाँ, हाँ। जो संस्कृति विभाग में, हाँ। उच्च पदाधिकारी जो हे, ओकर नाम ही विवेक हे। हाँ। माँ बाप मन कतका सोच के ओकर नाम रखे होही। हाँ, हाँ। विवेक। हाँ, अउ विवेक नाम के तो कोई चीज ही नहीं हे ओकर मा। हाँ। एक अमानवीय अइसे हरकत हे, मैं सब ला भेदभाव करके देखथे, बोले तो सबके ऊपर प्यार होना चाहिए अउ सबके ऊपर एक भाव होना चाहिए। हाँ, हाँ। है ना भाई? तो यही चीज हे, भोगत हे कलाकार मन, का करबे भाई? अच्छा, अउ जो बाहर के जो कलाकार आथे, जेमन ला लाखों रुपया बुलाथे, वीआईपी ट्रीटमेंट एकदम, आने जाए के व्यवस्था, तुमन के साथ जो व्यवहार करथे, तेला का कहिबे कथँव बाबा? अब ओला का कहिबे का, सौतेला व्यवहार हे, कुल मिला के, अच्छा, वो मन अमृत करे काला हे, हाँ, हाँ। हमर देश के हे, अइसे कोई बात नहीं, हमला कोई भेदभाव नहीं, लेकिन जो मान सम्मान तैं ओला देथस, कम से कम ओकर आधा तो हमला दे दे भाई। हाँ, हाँ। ओकर आधा के आधा तो दे दे। यहाँ के कलाकार मन भी कोई कहना चाहिए, फेंके नाक के नो हे, ना ये करे के लायक नो हे, है? तो ये दुर्भाव नहीं होना चाहिए। अब प्रोग्राम होए के बाद जो तुमन के बिल रथे, ते कत्ता मुश्किल से पैसा आथे। नहीं, वो तो वो चक्कर काटत काटत आदमी घिस जाथे गोड़ हर। हाँ। गोड़ घिस जाथे, 2 साल में कहना मिला, आज कार्यक्रम थे, 2 साल के बाद मिलथे, ये काय बताना थे। अच्छा। अब वहाँ आथे तो मतलब तुरंत पेड होथे। हाँ, हाँ। अउ तुरंत लेके जाथे, तो ये सब चीज नहीं होना चाहिए ना, बिल्कुल नहीं होना चाहिए ये सब चीज। हाँ। बता बा, बता, कैसे आए आज का? मैं साधु रामानंद कलाकार हूँ। हाँ, हाँ। नवल दास भैया के टीम में मैं संगठन मंत्री रहे हूँ, अभी भी हूँ संगठन मंत्री। हाँ, हाँ। मैं तो एकदम अति दुख हूँ। हाँ। मैं राइटर प्लस गायक हूँ, हाँ। लिखथौं भी, गाथौं भी। हाँ, हाँ। एमन राजभाषा आयोग, राजभाषा छत्तीसगढ़ राजभाषा आयोग कथे, हाँ। तो मैं तो डायरेक्ट वहाँ कहे हूँ कि राजभाषा आयोग, क्या आप लोग लिपिबद्ध लिख डारे हैं क्या? छत्तीसगढ़ी का वर्णमाला बनाए हैं क्या? नहीं, तो काहे के राजभाषा आयोग? छत्तीसगढ़ी भाखा दिवस बोलो, छत्तीसगढ़ी बोली दिवस बोलो, राजभाषा आयोग मत बोलो। और लिखने नहीं आता है तो एक लाइन में बोल दे, कुर्सी छोड़ दो, हम लिखेंगे वर्णमाला। चाहे 52 अक्षर को 57 कर देंगे, 60 कर देंगे, लेकिन लिख देंगे। हमारे पास बहुत सा लिखने वाला है। हैं? किसी को भी बैठा दिए गद्दी में और एसी कार, एसी गाड़ी में घूम रहे हैं, तो लिखना पढ़ना कुछ नहीं, कुछ आता नहीं। क्या यही है राजभाषा? और अभी तक ये संस्कृति विभाग में तो जितना प्रोग्राम दो, पैसा दो, सालों साल इंतजार करना पड़ता है, तब पैसा मिलता है। तो ऐसी है छत्तीसगढ़ शासन, है ना? सरकार में कुछ नहीं है, यहाँ सब जो है ना, छत्तीसगढ़िया भर मन कूदत रहो, बस तुमन कूदैया ताव छत्तीसगढ़िया मन। हैं, हरेली आई त गेड़ी में चघ जा, तीजा पोरा आई त पोरा ताली बजा के नाच दे, देवारी आई त फाग गीत गा दे, अउ काय करबे? तोला कुछ नहीं मिले, मिलही वो मन ला जेन ला बाहर से आही ते मन ला, इहाँ वाला मन ला नहीं मिले। अउ एक चीज कहे हूँ, छत्तीसगढ़ में पढ़े लिखे डॉक्टर इंजीनियर जरूर हे, पर छत्तीसगढ़ के साहित्यकार मन हिंदी के तलुआ चाटे बर मजबूर हे के हवय हे। काबर वर्णमाला भी ठेठ छत्तीसगढ़ी में 18 पर्व महाभारत लिख चुके हवय हे। उही दिन छपवाहूँ, जेन दिन छत्तीसगढ़ी के वर्णमाला बनही, तेन दिन, वरना नहीं छपवाहूँ, पड़े रह, फेंक दूहूँ। मैं बोलत हँव, जो पहली के अधिकारी रहिस हे गा, तिहू मन असने रहिस हे कि अभी वर्तमान के अधिकारी ती असने हे? अब पहले के अधिकारी मन तो 15 साल से मन जमे हैं। हाँ। 15 साल ले तो मन जमे हैं, 15 साल ले तो जैसे मन के व्यवहार है और तो सब जग जाहिर है, एकर पहले तो हमन ला कोई जरूरत नहीं पड़ी समझ ले। हाँ, हाँ। बाकी संस्कृति विभाग जो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला प्रमोट करे बर बनिस है। हाँ। संस्कृति विभाग माने हमर छत्तीसगढ़ के संस्कृति और सर्वे सर्वा ओकर हमर जो मुखिया संचालक हैं, तो संस्कृति विभाग में छत्तीसगढ़ के संस्कृति की उपेक्षा किया जाता है। संस्कृति में सब कुछ समाहित है ना। हाँ, हाँ। गीत संगीत, हमारा आचार विचार, मतलब सब पूरा। और हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के अपमान, एक घोर अपमान होता है। हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के कोई सुनवाई नहीं है, कोई कहीं कोई प्रोग्राम नहीं दिया जाए, बाहर बाहर कलाकार मन ला बुलाया जाता है, लाखों लाखों रुपये मतलब पेमेंट दिया जाता है। हमर कलाकार मन ला दिक्कत नहीं है, लेकिन सर्वप्रथम प्राथमिकता हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला मिलना चाहिए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाना चाहिए। हमन अपन राज में उपेक्षित महसूस करन, हमर संस्कृति उपेक्षित महसूस होही, तो बड़ दुख होत है। मैं कहना चाहत हूँ और माननीय मुख्यमंत्री जी ले भी कहना चाहत हूँ कि आप मन एला के ध्यान में दे करके एला सुधार करे के कोशिश करो। और माननीय संचालक महोदय ले जी मैं करबद्ध निवेदन करत हूँ, आप मन ऐसे मत करो कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अपमानित होए। मैं एला कहना चाहत हूँ, जय छत्तीसगढ़ महतारी, जय कलाकार। मैं कहना चाहत हूँ, जो अभी के नया पीढ़ी है, ते मन अभी के तुमन के दुर्दशा ला देख के तुम्हर साथ असने अत्याचार होत हे, तो ओला देख के ओमन के मन में का ख्याल होत हे, जो नया पीढ़ी के लइका मन संगीत गीत में आना चाहत हे मन में? बोलो, फिर मैं बोलूँ। मैं सबसे पहली बात तो हमर दुर्दशा ला देख के, और हमला ऐसे लगथे कि अब हम अपन आने वाला पीढ़ी, जेन वंश चलथे परंपरा, हाँ। मोर पिताजी बहुत प्रसिद्ध कलाकार, हाँ। ओकर से सीख के नवल दास बनिस, जो भी कलाकार हे आज। तो मैं चाहत रहे हूँ कि मोर पूरा परिवार कलाकार, मोर बेटा भी कलाकार हे, बहुत बड़े डायरेक्टर हे फिल्म के, मोर श्रीमती अनसुईया मानिकपुरी वरिष्ठ लोक गायिका यहाँ के हैं, ऐसे ऐसे पूरा कार्य। लेकिन हमर जेन स्थिति ला देखत हे, जेन अभी हमर आऊ हे कलाकार मन, ओमन के मन ह एक छत्तीसगढ़ के लोक कला मन से दूरी बनत जात हे। काबर के ओमन ला मालूम हे कि ये मने इंखर मन के स्थिति देखत हे, न एमन ला पेट भर खाना मिलत हे, रात भर गा बजा के आवत हे और पैसा बर दौड़ दौड़ के दू-दू साल ले जात हन। अच्छा, हमला पीड़ा एक बात के अउ हे, हमर छत्तीसगढ़ के कलाकार और बहुत बड़े कलाकार, नामी कलाकार, जेला अनुज शर्मा जी बोलथन, जेन विधायक हे इही शासन म, छत्तीसगढ़ शासन में, तो ओकर से हमला कलाकार मन ला उम्मीद नहीं रही कि हमर पीड़ा ल सुनही कहिके। वो विधायक बाद में बनिस हे, कलाकार पहली हे अनुज शर्मा जी ह। और हमला बहुत खुशी हे कि हमर कलाकार विधायक बने, हमर बहुत सारा कलाकार विधायक बने। तो विधायक जब बने तो हमर सब कलाकार ला ओकर से उम्मीद हे कि हमर दुख पीड़ा बर जरूर वो बात करही, ऐसे कहिके। आज भी हम आपके चैनल के माध्यम से ओला जगाना चाहत हन अनुज शर्मा जी ला। 2-3 साल होगे विधायक बने, तो कलाकार के जेन समस्या ला हम रोवत हन, तेला वो खुद जानत हे, अवगत हे। ओकर बावजूद आप कौन सा मजबूरी में अपन जुबान नहीं खोलत हो, एला हम नहीं कह सकन। और हम चाहत हन कि अब आपके चैनल के माध्यम से ओला बोलना पड़ही और हमर बात ला रखही वहाँ तक मुख्यमंत्री जी के पास। और जेन संस्कृति विभाग के संचालक के द्वारा हम कलाकार मन के, वरिष्ठ कलाकार मन के जेन वहाँ घोर अपमान होथे, वो कलाकार मन ला बैठ तक नहीं कहे जाए। ये संस्कृति विभाग में कलाकार मन के बैठे के जगह नहीं है। आप देखिए जाके, बैठे के जगह नहीं है। मुख्यमंत्री महोदय जी से आपके चैनल के माध्यम से मैं ओकर से भी अपील करूँ कि एक संस्कृति भवन कलाकार मन बर बनाया जाए, जेमा कलाकार मन ही वहाँ बैठ के अपन बात ला चर्चा करें, रखें। यहाँ नारी पुरुष कलाकार छत्तीसगढ़ खदान है, हर चीज के खदान है। मोर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे। मोर एमा एक सवाल है कि एक शो, मतलब एक ठा कार्यक्रम के तुमन कत्ता पैसा लेथा और टीम में कत्ता आदमी काम करथे, एक ठा मतलब प्रोग्राम ला करथा, तो कै आदमी मिल के बजाना, सजाना, गाना, कत्ता लगथे लगा? अब सुना, हाँ। पहली हम प्रोग्राम करन गांव-गांव में, तो गांव में जान प्रोग्राम करे, 1 लाख, 1.5 लाख, और जैसे जैसे कलाकार 70,000, 80,000, 90,000 में प्रोग्राम दे के आवन, और 20-25 कलाकार सब रहन साथ में, अभी भी यहाँ रथन। लेकिन जब से संस्कृति विभाग ला कलाकार मन के सौंपे गए हे कि कलाकार संस्कृति विभाग के तरफ से जाही, वो समय से टोटल कलाकार मन के व्यवस्था चरमरा गे हे, बिगड़ गे हे। कभू पैसा मिल, अब 35,000 करत हे, सोचे के बात हे, 35-26 कलाकार धर के जहा, तो 35,000 में आप कैसे पेमेंट करिए? एक कलाकार के 2000, 2500 खर्च हे, एक कला दल के कलाकार मन ला। अब कलाकार दल में संचालक के घर में 26 कलाकार तो नहीं बैठे रहे। हाँ, हाँ। कोई रायगढ़ से आही, कोई बाहर से आही, कोई राजनांदगांव, कोई रायपुर से, दूर दूर से आही, तो 26 कलाकार के 52,000 तो उसने हो गए। हाँ, हाँ। फिर ओकर घर में खाही पीही, तेनो कम से कम 10-5 हजार लगही। तो 35,000 ये ला कौन करे ये फैसला? ये मोला समझ नहीं आत हे। संचालक महोदय जी अपन मनमानी करके खुद अपने निर्णय ले हे का कि मुख्यमंत्री जी आदेश करे हे, ये वो मतलब जानकारी देना चाहिए। अभी 35,000 में जैसे कि प्रोग्राम मिलत होही, तभी तुमन कैसे करथा करे बोला? 35,000 में प्रोग्राम नहीं करन, जब कही देहन, तेकर सेती अब हमर एती के विधायक, सांसद मन जेन हमला लिख के कार्यक्रम मांगे हे, तेला ओमन नकार देत हे संचालक जी ह, हाँ, हाँ, हाँ। कि हम 35,000 में नहीं करन कहत हन त। हाँ। अब उमन कथे कि हम तुम्हारा वो नहीं करेंगे, पास बजट नहीं है हमारे पास। हाँ, हाँ, हाँ। 35,000 में करते त बजट हे। हाँ। अब बाहर के कलाकार बर 40 लाख, 50 लाख के बजट हे, हमर बर नहीं। त ओ जगह म विधायक मन जैसे लिखत के नकारत हे, त ओ जगह म 35,000 म आखिरकार प्रोग्राम करत कोन होही? जेन मन ला, जेन नहीं बोले ना, ओमन ला, ओकर बाते अलग हे, ओमन ला कतका पैसा हे। सबसे पहली बात तो आप ले बतात हूँ मैं, एक कलाकार ला बीसों प्रोग्राम मिलत हे, हाँ। जेन ह संचालक जी के चहेते होही या जैसे कुछ भी होही। हाँ, हाँ। एक कलाकार ला हाथ पाँव जोड़त हे तो लगभग साल में दू प्रोग्राम मिल जाथे, तो उन्हों 2 साल में पैसा मिलत हे। स्थिति ये हे, तो जेला लगातार कुछ मिलत हे, तो ओमन काबर बोलही? ओमन तो कुछ बोले नहीं, लेकिन हमला उनकर से कोई गिला शिकवा नहीं। तोला 10 लाख दे, भगवान करे, अच्छी बात है, लेकिन जेन गरीब कलाकार है, जेकर व्यवस्था नहीं होय, ओकर बारे से आप बोलो। अच्छा, रायपुर, नया रायपुर म फिल्म सिटी बनत हे, तैं कलाकार हस बाबा, त मोर कहे के मतलब ये हे कि वो फिल्म सिटी बनत हे, तेला तैं कलाकार लेके का कहत हस? जे जगह फिल्म सिटी बनत हे, वो जगह पेड़ ला काटत हे, तैं कलाकार के नाते का कहना चाहबे? देखो, मने फिल्म सिटी बनना है हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के लिए बहुत अच्छा चीज हरय, हाँ, भाग हे। लेकिन ओमा छत्तीसगढ़ के कलाकार मन के सहभागिता 100% प्रतिशत होय तब। अउ यहाँ तो कतको खाली खाली जगह है जी, ये पेड़ ला काटही तभे फिल्म में के बनही का? अरे भाई, एक पेड़ लगाओ, ये नारा है जबरन। बड़े बड़े जगह मैदान पड़े है, ओला आप, अउ फिर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला ओकर फायदा दो ना, फिर काबर पेड़ ला काटत हो? तो मैं ओकर बिल्कुल ये सहमत नहीं हूँ कि पेड़ ला काट के फिल्म निगम बनाया जाए। फिल्म निगम बनना चाहिए, मैं एकर सपोर्ट में हूँ, लेकिन पेड़ काट के फिल्म निगम बनाए, एकर सहमत मैं बिल्कुल नहीं हूँ। और कोई कलाकार भी नहीं, कलाकार मन ओकर बिल्कुल सहमत भी नहीं। फिल्म निगम बनाए, मैदान पड़े बड़े बड़े जगह, हम जी का टेंशन है, वहाँ बनाना चाहिए। अब जबरदस्ती, अब तुमन बाहर के कलाकार के पोस्टर ला टांगे हे, जना हो आके छत्तीसगढ़ में एक से, ये तो गोल्डन भाई खड़े हे, ये कम बड़े कलाकार हरे, एकर फोटो ला काबर नहीं टांगे हे? पाठक जी खड़े हे, ये दे खड़े हे, वो दे खड़े हे, हमर लक्ष्मी बहिन, बड़े बड़े कलाकार खड़े हे, एकर फोटो नहीं टांगतीस का? तो हम वो कलाकार मन के हम निरादर नहीं करत हन, हमन उनकर हृदय से सम्मान करत हन। लेकिन यहाँ जेन भेदभाव, अपमानित भावना छत्तीसगढ़ के कलाकार मन के साथ करे जाथे, तेन बात ल रखत हन, ये पीड़ा है। तो पेड़ काट के अउ फिल्म सिटी बनाना हा उचित नहीं है। कहाँ ले हस बाबा, कहाँ से हस? मैं आए हूँ राहौद ले। राहौद, पामगढ़ वाला? पामगढ़ राहौद। मैं तो पामगढ़ के, मैं हगा। ऐसे? हाँ। का नाम है तोर का? मोर नाम प्रदीप मनहर है, मैं ससहा रोड जगान तालाब के पास। अच्छा, अच्छा, बहुत सुंदर, मनहर ना? हाँ, हाँ। अच्छा, का करथस बाबा, तैं हगा? मैं हाँ छत्तीसगढ़ लोक कलाकार संघ के प्रदेश संयोजक हूँ। हाँ, हाँ। और मैं हर आज होली मिलन के, मिलन के हाजिरी करे खातिर बर आए हन। हाँ। होली मिलन के लिए। हाँ, हाँ। त ओइमा आए हन हमन सब कोनो। त तैं मतलब कि एक काम, मतलब कि तहूँ ल प्रोग्राम मिलथे का गा? हाँ, प्रोग्राम मिलथे ना गा। अच्छा। पहली मिलत रिहिसे। हाँ। वो 10-15 साल हो गए, हम नहीं देवाए। अब नहीं देते अब? नहीं देवाते। कतको दरखास्त दे दे के थक गए, हाँ। पर अब नहीं देते। अच्छा, तो अभी कैसे करथस अपन जीवन यापन के लिए, मतलब प्रोग्राम के लिए? अब बनी भूती जाथन कहते। हाँ, हाँ, अपन कुछ भी कहते। सुने गा? हाँ। और जीविका चलाए पड़तो रे भाई। हाँ। बनी भूती करबो तो बनी गा। अच्छा। ऐसे टाइप है रे भाई। तो मान के चल बाबा, A grade, B grade, C grade बनती, तो ओमा तोर हिसाब से भी तैं कौन ग्रेड के आदमी हस? हमन तो कम से कम B म त आतेन गा। हाँ, हाँ। हमन बहुत पहले, हमर उम्र बीतत हे, बचपना से हमन कला के प्रति हवन। हाँ, हाँ। अउ जे समय छत्तीसगढ़ बने नहीं रहिस, ते जमाना म हमन छत्तीसगढ़ के प्रचार के लिए कतका कन का का नहीं करे हन। हाँ, हाँ। जे मेर रास्ता नहीं, ते मेर हमन रास्ता गढ़े गढ़े हन। सुने गा? हाँ, हाँ। ऐसे है हमन छत्तीसगढ़ी के बारे में। लक्ष्मण मस्तुरिया जी रहिस हे गा, तो पासे के मन, तो दोनों को एक तुमन के कुछ यादगार रहिस हे, एक साथ गाना वाना कुछ बता। साथ गए गए रहेन। हाँ। लक्ष्मण मस्तुरिया घर में गए रहेन। हाँ। हमन ओकर करा सलाह लेवन, सुझाव लेवन कि ये गाना ल देख तो भाई कैसे बने हे, एमा तोर सुधार ले तो बहुत सुंदर कई प्रशंसा करे। हाँ। लेकिन हमन 1976 में हाँ, हाँ। लोक नाट्य में बनाए रहे, मैं स्वयं लिखे रहे नागर पुजारी करके, हाँ। जेमा कम से कम 45 नामी नामी कलाकार रहिन हाँ। वो जमाना के। अद्वितीय कलाकार मन, बसंत दास जैसे तबलिस्ट मैं आज तक नहीं देखे हूँ। हाँ, हाँ। और ओकर हाथ ला पाइन भी नहीं। हाँ। लोक संगीत के वो बिलारी वाले स्वर्गीय बसंत दास और स्वर्गीय हीरालाल गौटिया जी रहिन और अवध दास जी रहिन, चंद्राम भी रहिन हे। चंद्राम हर बहुत बड़े लोक गायक रहिस, पहली पहली आकाशवाणी में वो गाय रहिस। ये मन सब बिलारी के रहुइया रहिन। बड़े बड़े कलाकार मन ल मैं संयोजन करे रहे, कम से कम 45 कलाकार रहिन और हम मंच में ओकर प्रोग्राम दे रहेन, तो ओ समय हम अप्रकाशित रह गेन। काबर कि ओ समय बिलासपुर में भी एक ठो पेपर नहीं छपत रहिस, खाली रायपुर से छपत रहिस। तो रायपुर में कोनो के, हाँ हो, कोनो के कहे ले नान मुन छपे रहिस ओ जमाना में। सुने गा? हाँ। वो कलाकार हन हमन। 1976 में जेमा तुमन गाना गाए गाए ह बाबा, हाँ। ते आज भी रिकॉर्डिंग विकॉर्डिंग में कहूँ मेर होही गा? रिकॉर्डिंग विकॉर्डिंग ओकर होइच नहीं है ना गा। अच्छा। वो नाटक में बहुत अकन गाना बना रहिस, मैं खुद वो में के नाटक ला लिखे रहे और गीत भी लिखे रहे। हाँ। और समाज में किसान परिवार और किसान परिवार ले काकर काकर द्वारा सहानुभूति मिलथे हाँ। और किसान परिवार के ऊपर का का गुजरथे, यही कथा में ही मैं बना रहे हूँ नाटक ला। नागर पुजारी करके। संगे संग मैं हा ये कहना भी चाहूँ, जो हमर कलाकार भाई मन के जो तकलीफ हे, हमर भाई बहिनी मन के, भैया तो सबो बात ला गोठिया दे चैनल के माध्यम से। फिर एक बात महूँ कहूँ, आप मन देखत हो, कलाकार मन के जीविका ही उकर संगीत ही हरे। जब कार्यक्रम मिलथे तभे उकर कलाकार के दिन ह चलथे, और जब बड़े कार्यक्रम में जाथे तो अपन संग में वो 15 झन के टीम लेके, 20 झन के टीम लेके जाथे। भैया बताइस हे, अब 20 झन के टीम लेके जाथे तो संस्कृति विभाग से पास होथे, जब होथे तब होथे, लेकिन जब वो जे कलाकार हे जा रथे ओकर संग में, वो अपन जेब से पैसा लगा के दे रथे, वो गरीब आदमी हा। यदि सही समय में ओला ओकर भुगतान नहीं मिलही तो कहाँ वो हा जो कर्ज के रही तो ओकर अंदर से मनोबल टूटते जाही, और वैसे टूटते जाही तो फिर कलाकार बचही कहाँ? तो ये हमर मनोबल ला बढ़ाए रखना है, और यही मन हमर धरोहर है, जे हा अपन गीत संगीत ला गा के हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला, हमर ये जो प्रकृति देवता के जो बखान करथे, तरिया नंदिया और जंगल झाड़ी के, तो यही कलाकार मन हे। और फिल्म सिटी के बात अइसे तो मैं कहना चाहूँ, हम बिल्कुल, फिल्म सिटी बनना चाहिए हमर छत्तीसगढ़ में, लेकिन ऐसे नहीं कि हमर संस्कृति ला विनाश करके, जेकर माध्यम से हमला जीवन मिलत हे, हवा मिलत हे, पानी मिलत हे। आज एक पेड़ लगा तो नहीं सकत हन, लेकिन 10 पेड़ काटे के बहुत ओमन ला उत्सुकता रथे, किसी ना किसी बहाना से शायद। तो ये बिल्कुल विरोध है, मोर अपन तरफ से विरोध ही करत हों, ये बात ला कर कटाक्ष करत हों, लेकिन मोर कलाकार मन बर कुछ अच्छा करो। बहुत से जगह है जहाँ पे बड़े-बड़े मैदान है, गांव है, जे पिछड़े हुए गांव है, वो जगह में जाकर फिल्म सिटी की शुरुआत करो और मोर कलाकार मन ला बिल्कुल सम्मान मिलना चाहिए, वहाँ पे ओमन ला उपेक्षित नहीं करना चाहिए। एक अपेक्षा रथे, यदि मोर छत्तीसगढ़ में कुछ बनत हे विकास के लिए, तो सर्वप्रथम अपन छत्तीसगढ़िया भाई मन के आगू रहना चाहिए। यही कह के मैं अपन वाणी लेके विराम देत हूँ। दो शब्द मैं और कुछ बोलना चाहता हूँ आपके। मैं ये कहना चाहता हूँ, हमन के कलाकार मन के जेन मांग रहिस हे, जेन मांग म पूरा करे गए हे, माननीय मुख्यमंत्री जी हर 5000 पेंशन कलाकार मन ला, तो अब 60 साल जेन पार कर रहे हे, ओला 5000 मिलना चाहिए। तो ये संस्कृति विभाग के पूरा व्यक्ति मन ला जानकारी हे, कौन कलाकार छत्तीसगढ़ के कतका दिन हे, वो नहीं जानत हे? जानत हे ना? अब नियम बना हे कि भाई कलेक्टर ऑफिस में अपन पूरा दस्तावेज जमा करो। अब कलेक्टर ऑफिस में हम जमा करथन, कलेक्टर ऑफिस से इहाँ कागज आ जाथे सबूत प्रमाण के साथ, यहाँ आके पता करथन तो बोलथे कागज ही नहीं आए हे। कलेक्टर ऑफिस में जाके फिर, तो ये कागज लेके चले जाओ, कहिके रखे, दिखा दूँ मैं अभी। तो मैं निवेदन करत हूँ ओकर से कि 60 साल हो गए जेन कलाकार मन ला हम माने ओकर पेंशन राशि के मांग करें, जेला मुख्यमंत्री महोदय जी घोषणा करे हे, ओला संस्कृति विभाग से टाल मटोल झन करें, निर्णय करके वो कलाकार, ओकर ये नहीं, ओकर वो नहीं है, दुनिया भर के खामी निकाल के। वो कलाकार अपन प्रमाण देथे, 60 साल के वो कलाकारी करत हे, ओकर पेंशन मिलना चाहिए। कभी भी मने वो नहीं करना चाहिए। और विष्णुदेव साय जी जेन 24 प्रोग्राम के लिए घोषणा करे हे, ये भी स्वागत है हमारे तरफ से। और तो संस्कृति विभाग के संचालक से हम पुनः निवेदन करबो आपके चैनल के माध्यम से कि कलाकार मन ला मत भटकावें। 24 प्रोग्राम जब मुख्यमंत्री जी के आदेश हे, पैसा तो मुख्यमंत्री दिही ना, वो तो नहीं दे ना। तो ओला रोक टोक करे से का मतलब है? बजट ला वो नहीं बनाए, बजट तो यहाँ से बनथे। तो 24 प्रोग्राम हर कला दल ला मिलना चाहिए और कम से कम 1 से 1.5 लाख रुपया प्रत्येक कला के दल के कलाकार मन ला मानदेय राशि के भुगतान हो, जेमा मन 26 कलाकार ला लेके छत्तीसगढ़ में अपन कार्यक्रम ला करके अपन रोजी रोटी जी सकत हैं। मैं अतके कहि के आपसे, आपके चैनल के माध्यम से सब ला जगाना चाहत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के जनता से मोला प्यार है और नवल दास मानिकपुरी मरते दम तक सेवा करत रही। जय छत्तीसगढ़। अच्छा, तैं कहाँ से आए बाबा? मैं शिवरीनारायण ले आए हूँ। मैं जीवन लाल कुंभकार। हाँ। मैं यही निवेदन करना चाहत हूँ शासन से कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला प्राथमिकता देवंय और छत्तीसगढ़ के कलाकार देखा बहुत बड़े तपस्या करथे, ओमन सुर साधना करथे, गीत संगीत नृत्य ये सब ला अपन छत्तीसगढ़ के लइका मन से लेकर के सियान मन तक पूरा जिंदगी अपन स्वर साधना में लगे रहिथे। और वो जो क्रियाकलाप है ओला व्यक्ति मन के बीच में पहुंचाथे, तो वो जो तपस्या हवय, वो तपस्या के पूर्ण लाभ हमर छत्तीसगढ़ शासन ह देख करके देवय। जैसे कलाकार, ये तो अच्छी बात है कि हमर मुख्यमंत्री महोदय जी ह दू प्रोग्राम के घोषणा कर देवय, परंतु अभी तो व्यवहार में नहीं आए, वो ह व्यवहार में जल्दी से लावय, ताकि हमर छत्तीसगढ़ संस्कृति हर खूब प्रचार प्रसार होवय छत्तीसगढ़ में, और छत्तीसगढ़ के जो प्रचार प्रसार है हमर देश में बिखरय और देश के साथ साथ विदेश में भी जावय, अंतर्राष्ट्रीय स्तर में हमर छत्तीसगढ़ संस्कृति हर पनपय, समृद्धि प्राप्त करय, अइसे मोर इच्छा हवय। और यही मैं शासन से निवेदन करना चाहत हूँ, माननीय मुख्यमंत्री महोदय जी से मैं प्रार्थना करना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ संस्कृति ला प्रचार प्रसार खूब करय और एला अंतर्राष्ट्रीय स्तर में ख्याति प्राप्त दिलावय। यही आशा विश्वास के साथ मैं जीवन लाल कुंभकार आपके चैनल के माध्यम से ये अपन बात ला मैं रखना चाहत हूँ और निवेदन करत हूँ कि एक बात ला जरूर स्वीकार करके हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन ला प्राथमिकता देवय, प्रधानता देवय और छत्तीसगढ़ संस्कृति ला बचा लेवय। छत्तीसगढ़ के जो कलाकार हे, ते ह पूरा देश विदेश में पूरा चर्चित हे, हमन के अलग-अलग कला, सब कुछ हे, मगर एकर कहे के बाद आज भी भेदभाव होत हे, अपन मतलब एक ठा टैलेंट के हिसाब से। तो मैं का कहना चाहत हूँ तुमन ला? दूर दूर से आए तो ये अपन दर्द ला लेके, पीड़ा ला लेके छत्तीसगढ़ शासन और सांस्कृतिक विभाग के जो संचालक हे, ओकर पास में हमन फरियाद लेके आए, लेकिन हमर फरियाद ला तो कोई सुनबे नहीं करे, कोई मतलब नहीं। आज से 2 साल पहले, 3 साल पहले कोविड-19 रिहिस हे, तो यही कलेक्टर परिसर में हमन सब आ रहेन, यश पांडे जी, मोना सेन, दुकालू भैया और डेविड निराला भाई, बहुत बड़े बड़े कलाकार मन आ रहिन। तो हमन लेके गिस, भाई तुमन का कर सकथो? तो बोले, अब जो करवाओ। तो बोलते, एक प्रमाण दो भाई, आप कहाँ कार्यक्रम किए हो? तो हम लोग बोले, पहले हमको आप कार्यक्रम करने का अवसर तो दो, तब तो हम बताएंगे। तो हमन ले दे के मिलिस एक ठो कार्यक्रम, आवेदन देन, यहाँ पे ज्ञापन देन, तो हमन यहाँ करे रहेन व्हाइट हाउस गार्डन में। तो छत्तीसगढ़ के 70 कलाकार मन ला, 72 कलाकार मन ला बुला के हमन एक कार्यक्रम करे रहेन। ओकर बाद वो केस अब पेंडिंग हो गए, यानी माँ और मौसी करिस, कोई फायदा नहीं मिलिस। फायदा कैसे नहीं मिलिस? छत्तीसगढ़ शासन बोलथे, भई आप लोग काम करो, हम आपको पेमेंट करेंगे, लेकिन छत्तीसगढ़ कार्यालय जो संस्कृति विभाग है, वहाँ वर्क आर्डर दिए जाते हैं। तो वर्क आर्डर में लिखे जाते, भैया हमको आप इससे ज़्यादा तुमको राशि नहीं मिलेगा, तो उतने में हम लोग कैसा गुजारा करेंगे? तो मैं जस भजन सम्राट आदरणीय दुकालू अजय जी के साथ में ग्रुप में हूँ और इवेंट में भी कई सारे मैं प्रोग्राम करता हूँ, तो मोला खुद आज तक नहीं मिलिस। तो जब इतने बड़े कलाकार ला नहीं मिल पाइस, दुकालू यादव जी, दिलीप षड़ंगी जी, तो खैर जउन मन सक्षम हे तेकर बात नहीं है, तो दुकालू भैया ला नहीं मिल पाइस, तो हमर असन ला नहीं मिलत हे, तो हमन कैसे करबो? तो काकर पास में जान? तो ये माँ मौसी नहीं होना चाहिए और हमला एक नज़र से देखे, शोषण नहीं होना चाहिए। जहाँ बुलाते वहाँ जाता ना माना कलाकार ला लेके, तो वहाँ खाना नहीं है, तो पीना नहीं है, फलाना नहीं है। तो मैं ये चाहूँ कि हमर पीड़ा ला सुने और हमर मन के जो भी छत्तीसगढ़ शासन जो नियम कानून बनाए, हमन ओकर आदेश के पालन करत हन, लेकिन हमरो पीड़ा ला तो सुने। तो मैं ये चाहूँ कि हम सब कलाकार ला एक नज़र से देखे और जो पेंशन के राशि बोलिस हे, वो सब झन ला मिलना चाहिए, चाहे छोटे छोटे कलाकार क्यों ना हो। और ये फिल्म सिटी जो बने, वाकई में वो गलत है। काबर गलत है? जब ओकर उद्घाटन होइस, तो कई सारे कलाकार मन ओकर खिलाफ रहिस हे, जेमे मैं भी खिलाफ में हूँ। और हमन जब गेन, ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज का वहाँ बन रहा है, स्टूडियो बन रहा है, जब हमन स्पॉट में पहुँचेन, तो बॉलीवुड के कलाकार के फोटो, तो छत्तीसगढ़ के कलाकार मन का अतका कमजोर है का कि यहाँ हीरो नहीं है का, कि सिंगर नहीं है का, जो सलमान खान के, अमिताभ बच्चन के लिए लगाए? ये गलत है। ये माँ मौसी नहीं होना चाहिए। और मैं चाहूँ कि हमर दर्द ला जाने, दुख तकलीफ ला, पीड़ा ला सुने और हमर मन के रोजी रोटी ला बरकरार रखे। मैं गोल्डन साहू अतके कहि के अपन बात ला वाणी समाप्त कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं छत्तीसगढ़ कलाकार विकास संघ के प्रदेश महामंत्री और यश पांडे बंटी महाराज, आपके सीजी बॉक्स के माध्यम से मैं यही कहना चाहत हूँ कि हर कलाकार सम्मान के भूखे हे। अपन घर के सब खात हे, ककरो कोई नहीं खात हे, लेकिन एक कलाकार जो है वास्तविक में कितना संघर्ष करथे, कितना तपस्या करथे, तब कहीं जाके कलाकार बनथे। सब्बो झन कलाकार नहीं बन सकय। कलाकार ही एक ऐसे है, जब तक के मर के मिट्टी में नहीं मिलही, तब तक ओकर नाम के पीछे पूर्व लग जथे नेता मंत्री मन के। लेकिन कलाकार ही एक ऐसे है, मरत ले ओकर नाम के सामने पूर्व नहीं लगे। काबर? वो जब से कलाकार बन गे, तब से मर के मिट्टी में मिलत तक के वो कलाकार ही रही। तो ये कलाकार के साथ अपमान मत होए। छत्तीसगढ़ के धरोहर कोई है कलाकार के क्षेत्र में, तो कलाकार मन ही हरे। जब चुनाव के समय आथे, तो यही सरकार ह कलाकार मन के हाथ पांव जोड़थे। तो आज से जब सरकार बन गे हे, तो ये कलाकार के साथ अन्याय काबर करत हे? कलाकार के साथ न्याय होना, और न्याय काहीं नहीं चाहत कलाकार ह। कोई सरकारी नौकरी नहीं मांगत हे। अपन कला के पीछे, अपन मेहनत के पीछे जो मिलथे मुआवजा, उही ल मांगत हे। अउ वो प्रत्यक्ष हे, ओला देना चाहिए। अपन अधिकार के चीज ला मंगत हे, तो ओकर अधिकार के चीज ला देना चाहिए। अभी रहा साल, अभी गोल्डन भैया बताइस कि ये फिल्म सिटी, तो हर राज्य के सरकार ह अपन राज्य लेके चलथे। वइसने हमरो राज्य सरकार ह, विष्णुदेव सरकार ह, हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ल लेके चला। हमर छत्तीसगढ़ के इतना बड़े से बड़े कलाकार हे, जेन आज तीजन बाई कहात लागे, अनुज शर्मा स्वयं आज विधायक हे हमर वर्तमान में छत्तीसगढ़ सरकार में, अउ वो पद्मश्री हे, अउ कलाकार के ही माध्यम से वो भारतीय जनता पार्टी जो है टिकट दिस हे, अउ टिकट दे के आज भारतीय जनता पार्टी में अगर आज विधायक हे तो सिर्फ कलाकारी के बदौलत हे, नहीं तो अनुज शर्मा ल कोई जानत नहीं रहिस हे। वैसे आरू साहू आज देश विदेश में नाम कमात हे, कलाकार हे, नाम काकर चलत हे? छत्तीसगढ़ के। तो छत्तीसगढ़ के सरकार ल कम से कम समझना चाहिए कि यहू ह हमर एक अंश हे, ये कलाकार ल ओला साथ में लेके चलना चाहिए। कोई अपमान कलाकार के मत होवय, सम्मान होवय। अउ जेन जेन कलाकार के ग्रेड बने हे, वो कलाकार के ग्रेड ला कोन निर्धारित करही? कलाकार मन ही एक जगह बैठ के निर्धारित करही। काबर वो सब कलाकार जानत हे कि काकर, कौन से ग्रेड के कौन कलाकार हे, कौन से ग्रेड के लायक में हे। त मैं बात करें अउ समझें, जो कलाकार मन के पीड़ा हे, दुख हे, दर्द हे, ओमन ला जाने के प्रयास करें। अउ एक समझ आइस हे कि जो छत्तीसगढ़ में लगातार जो अधिकारी हे, जो संस्कृति विभाग के अधिकारी हे, वो लगातार शोषण अत्याचार करत हे, अइसे मोला बात करके समझ आत हे। अधिकारी के नाम हे विवेक आचार्य, अउ वो ह संस्कृति विभाग के बड़े अधिकारी हे। ओकर से जतका छत्तीसगढ़िया कलाकार हे, तेमन परेशान हे। अउ पैसा के बात करिन या बिल के बात करिन या पैसा लटकाना या 35,000 में कार्यक्रम देना, ये सबसे बहुत ज़्यादा परेशान हे। मोर नाम प्रदीप मनहर हे अउ आप मन देखत हव सीजी बॉक्स। धन्यवाद। नागर पुजारी लोक नाट्य जब हमन मंचन करे रहेन, ओमा के एक गीत ल मैं सुनात हूँ आप ला। ओमा के एक शीर्षक गीत रहिसे, नागर पुजारी अन गा भैया हमन नागर पुजारी अन, नागर पुजारी अन गा भैया हमन नागर पुजारी अन। यही हर हमर करम के कुंजी, यही हर हमर करम के कुंजी, भाग के तारा ला खोला गा भैया हमन नागर पुजारी अन, नागर पुजारी अन गा भैया हमन नागर पुजारी अन। काबर के हमन हरेली तिहार म नागर के पूजा करथन, यही पर से बना रहेन। अउ एक ठे बहुत सुंदर गीत रहिसे, पति और पत्नी, है ना? तो पति हर जब बाजार जात रथे, तो पत्नी ले कथे, "का का लाए बर हे?" तो पत्नी कथे, पत्नी ह कहत हे ओला, "जोड़ी जात हव राहुद के हाट।" सुन लिया वा, "जोड़ी जात हव राहुद के हाट, मोर बर लुगरा ले अइहा। जोड़ी जात हव राहुद के हाट, जोड़ी मोर बर लुगरा ले अइहा।"